फेर नकली लेके दे दिए। मन्ने नू कही थी, मन्ने सोना आले चाहिए हैं। ले अर ये पकड़ा दे है, कदे 10 के, कदे 5 के, ये भी एक के लिए है, 20 के। बस यो ही काम रह गया। सारी दुनिया सोना के पहरे है, काना में तो दूर की बात, हाथा में भी उनका सोना के पाऊंगी। अरे कुछ भी कोनी, सब कुछ नकली। ये भी नकली लेके दे दी, ये भी नकली लेके दे दिए। मनीता, प्यार तै अगर कोई कीमती चीज ल्याओ ना, तो नकली हो ना, गिफ्ट तो गिफ्ट हो, बढ़िया लागनी चाहिए। हाँ, लागनी चाहिए। इसा प्यार कोनी चाहिए मन्ने। प्यार तै पेट ना भरया करे, समझ गया? घर चलान खातर, लुगाई पालन खातर यो चाहिए यो, जो कि तेरे धोरै कोनी। बड़ी बड़ी बात करे था, म्हारै तो नू सै नू सै, कुछ भी कोनी। तो के बात होगी यार, मैं नौकरी कोनी लाग रहा तो तेरे खातर तो सब किमे करूँ हूँ। के करे है? ये 5-5 रुपये के ये ले ले के दे है, ये पहरूंगी मैं, ताकि मेरी और बेइज्जती होवे। जब गाल में लिकड़ू हूँ, जब सारी मन्ने टोकण लाग री है। सुन, मेरी बात तो सुन ले। देख, इब मन्ने ये ल्या के दिए, थोड़ा पैसा का जुगाड़ कर लूँ, फिर तन्ने मैं सोना के बनवा दूंगा। अर तन्ने बेरा ही सोना कितना महंगा हो रहा है, नू तो है कोनी कि 5-4 हजार रुपया बन जाएंगे, जो किसे मांगो तो 1.5-2 लाख रुपये चाहिए, जब जाके तेरे काना के बनेंगे। कम से कम और किमे नहीं, मेरे नाम की मांग तो भर लिया। क्यों भरूं? सोना का हार बनवा देगा, उतनी या भी भरी जाओगी ना। इतना कुछ ना करूं। या बिंदी लगा ली हूँ, या भी बहुत घणी बड़ी बात सै। ना काम तो इसके भी कोनी करया। अच्छा ठीक है, तो गुस्सा ना हो, कोई बात कोनी, ये भी रख ले, ठीक है? और मैं तन्ने जल्दी सोना ही बनवा के दूंगा, ठीक सै ना? हाँ, ठीक सै। हंस दे फेर भी। आज रख। जाओ कित सै, सुन तो ले। दो चार घड़ी बैठ जाया कर यार, धोरे भाजण की लागी रहते रहते हैं। ठीक है, ये तो बिजली का बिल है, 18,000। देंगे करते ही, इन तो यो भी ना भरया जा। श्वेता, उरा, उरा। ले, देख, ये तेरा जेठ है ना, तेरी खातर काना के लेके आया था। ले, तू पहर ले। तो मेरा जेठ मेरे खातर क्यों ल्याया काना के? ऐसा बोली, उरे ही है। अर तू बुढ़िया लागे उसकी। जदे तो उसने मेरे ती दिए, श्वेता ती दे दिए। अर तू बालक है। अर फिर आजकल तो इसे इसे पहरे ही है ना, ज्यादा। तो फिर इसे इसे पहरे तो इन्ने थम पहर लियो, और मेरे ते देने जरूरी थे? मेरे सुथरे कोन लागते। अर ऊं भी नू कह्या उसने, तेरे खातर तो मैं सोना के बनवाऊंगी। ओ, बनवाऊंगा। फिर वो अच्छा, पहनूंगी मैं। मतलब थम घणे स्याणे हो, खुद तो सोने के पहरोगे और मेरे ते ये 20 रुपये आले दे दिए, मन्ने कोन जरूरत, पकड़ अपने। तो सुन तो ले, ओ नू कह्या करे, कदे बातां पे भरोसा नहीं करना चाहिए। वो एक कहावत तो है, वो क्यूकर कहा करे, कद आई दिवाली, कद, कुछ है, मेरी याद कोनी, मेरी नानी कहा करती। तो तन्ने बेरा है, इसकी नौकरी लागणी नहीं, उम्र हो गई, सरकारी तो मिले कोनी, प्राइवेट में से 10-15 हजार मिलेंगे, फिर उसमें ये मेरे काना के बनवा सके है? तू भी बावली की बावली ही रहेगी, मजाक करूँ थी। ओ अच्छा, या बात थी के? चलो, इस बात का थमने अच्छी ढाल बेरा है। सोने की शकल थमने सारी जिंदगी भी देखण ना ना मिले। नू अपना मन राजी करो ते करे जाओ, चाहे दिन में 10 बै कर लिया करो, मेरा के जा। छोड़े। मैं ना दूं इब, मैं ना दूं। जीजी छोड़ हाथ में ना तेरी। मैं तेरी माँ की सुला के दे। मैं ना दूं। जीजी थमने मेरी कसम, थमने मेरी, बेशक। थमने मेरी कसम। देख, परसों थारा देवर ड्रेस लिया था ना, व्हाइट से कलर में है और उस पर ना कति बढ़िया मैच हो रही है। एक तो तन्ने चीज ल्या के दूं और ऊपर ते तू मेरे टोंट मारे है के? देखी, एक दिन मेरा पैसा होगा और मैं मालिकनी बनूंगी, उस दिन देखूंगी। ओहो, कद मरेगी सास और कद आओगी आस, थारा तो वो एक काम हो रहा है। जब आपां ने बेरा है, अगर आपां ने धरती में रहना है, तो जरूरी आसमान के सपने लेने? नू कहा करे, सपने बड्डे देखने चाहिए, और बड्डे देखे हैं तो दम भी रखूं हूँ मैं, चाहे क्यूकरे पूरे करूँ, पर मेरे सपने पूरे होंगे। तन्ने धरती पर रहना, तू रही जा, क्योंकि तेरी सोच ओड़ है और तू भी देख से। चल। कोई ना, जब तू आसमान में उड़ण जा ना, तो मन्ने भी ले चाल पड़िए गेला, मैं भी हांड आऊंगी। हैं, जा काम कर ले। थोथा चणा अर बाजा घणा, वो ए काम हो रहा है। इस ताकत ने किमे आवे सै, हर उसमें डायलॉग बोल दे है, थोथा चणा बाजा घणा। कोई ढंग के डायलॉग लेके आई के नहीं? ओए होए होए होए। वो ससुर जी, बिल। ए, क्यां का बिल लिया यो? बिजली का। बिजली का बिल? कै रुपये आ रहे सै? घणे कोनी, 18,000 हैं। हैं? हाँ। 18,000 रुपये? इसा के करण लाग रहे हो तुम? तुम तो कती घर तै काढोगे। वाए तो कहूँ बाबू, घर तै लिकड़ोगे आप, हकीकत है। बेरा है क्यों? या छोटनी कोनी के? हाँ। बिना प्रेस का कपड़े कोनी पहरती, बगैर गीजर चलाए तत्ता पाणी कोनी होंदा इसका। ठीक है, चूल्हा पर तो आग भी बाल के राजी कोनी। मैं तो आप कितनी सोचू हूँ, सच्ची बताऊँ, तड़के भी चूल्हा पर चा बनाई, रोटी भी मन्ने चूल्हा पे बनाई थी, आपने तो देखी होंगी। भाई जुल्म कर दिया ये बोड़िया ने तो। हमने तो किते ये गीजर, ये कोई फलाण धकड़ कद्दे ना सुने, सारी जिंदगी इसे लत्ते पहरे हैं। बता, कोई प्रेस करी ना और कुछ ना, इन्हें तो कती ऊध लाग रही सै। देख ससुर जी, झूठ बोलण की जरूरत नहीं है। मैं ज्यां तै तो आपने ससुर जी कहूँ हूँ, हर चीज में कंजूसी, हर चीज में धोखा। मैंने काल ए प्रेस करी थी इसके, जब एक भी सलवट पड़ रही हो तो कुर्ता का बता। ए, मैं न्यू ना कहता, ठीक, ये नए नए चोंचले आगे। मैं तो अपनी कहूँ सूं, हमने अपने आप तै कदे प्रेस ना करी, न्यू ए पैर लिया करते। इब तम नए बालक आगे भाई, ये काम करण लाग गए। वो तो प्रेस तो ठीक कर रखी, वो लत्ता तो ठीक लागे सै, उन्हें समझा लिए ठीक सै। मन्ने ना बेरा था यो गर्म पानी करण का इतना महंगा हो सै, ना मैं कदे भी ना लगवाऊं। वो तो इब तो लग गया, इब तो कोई फायदा कोनी, वो भी खराब होगा। अच्छा, मैं न्यू कहूँ थी ससुर जी, थोड़ा सा ध्यान मेरे कानी भी कर लिया करो। मेरा कहने का मतलब यो है कि देख, घर में सारा खर्चे पानी तो सारा मैं ही चलाऊं हूँ, आप तो बाहर बैठे रहो हो। आपने न्यू भी बेरा है कि वो आप वाला बड्डा छोरा कुछ कमाता कोनी, छोटना है वो उससे भी निकम्मा। और तेरा तो सारा सै, के करूं? पर तू क्यों चिंता कर रही? मैं करण लाग रहा, टाइम पर सारी चीज ला के देण लाग रहा। चिंता है तो इस बात की है, के करण लाग रहे हो? आपने न्यू कोनी दिखदे के मेरे कान भी सुन्ने हांडे हैं? बता, न्यू नहीं, अगले किमे और नहीं तो घर की बहू ये समझ के ना बड्डी कुछ करना के आ जांदे तो। देख ले क्यूकर। बाकी मन्ने बेरा था तो रुपया ए कड़े है, नंगड़ो। मक्खन लगाण लाग रही सै, ल्या दूंगा। सच्ची में? हाँ, ल्या दूंगा। जा, एक कप चाय बना के ल्या भाज के। ए, ये तो मैं चा कोनी, मैं गैल बिस्कुट भी ल्याई। हाँ। देख ले, इसे रह गए आजकल के बालक। इतना इतना बिल आण दे उन आज, उनकी खाल तारूं। क्या हो गया बाबू, किमे बताओ भी का? क्या आग होगी? अरे न्यू बताओ, 18,000 रुपये बिजली का बिल आ रहा है, कोई शर्म सै तमने? इसा के करण लाग रहे हो भाई तम, हैं? अरे सारी उम्र मन्ने रंडापा काट काट के, अरे यो अपना कति न्यू सारी देही गाल दी, हैं? दो पीसे बचा लूं, बचा लूं, बचा लूं, अरे थारी ऐश देख लो भाई। तो अरे थारी महीना की तनख्वाह कोन्या इतनी, जितना यो एकला बिजली का बिल आ रहा है। तो बाबू के करां फेर, हम तो चार्ज होंदे कोनी बिजली तै, घर का सामान चलता होगा, पंखे चल। इसा के सामान चार्ज होवे भाई, हम तो चार्ज होंदे कोनी। मन्ने चार्ज करे जाओ तम, अर ल्या के ने कोई सा मेरे हाथ में पकड़ा दे, जणु बाबू के नोट लटके हैं, तोड़ ल्यो। बाबू की कितना का रहा है हिसाब? अरे 18,000 रुपया रहा है, कौन भरेगा? न्यू बता, ये घर ना बेच दूं ठा के। ये 3 महीना का पाओगा बाबू यो। 3 महीना का? 3 महीना का क्यूकर पाओगा? पाछला भरया था रे। पर पछले 3 महीना का भरया था बाबू। 3 महीना का आया करे बिल बाबू। ताला पाड़ दिया भाई, 3 महीना का आया करे तो। अरे तो 18-18 हजार रुपये 3 महीना का बिल। मैं तो इस मारे कहूँ बाबू, न्यू कह दे तेरी तनख्वाह कोनी, 15 एक हजार रुपये तो आवे मेरे तो, बालकां ने पढ़ाऊँ। बहुत चौड़ी छाती करके कह सै 15,000 रुपया आवे सै। अरे के हो 15,000 रुपया में महीना में? 15,000 कमाऊं सूं, हैं कि नहीं धड़का जो 1.5 लाख रुपया कमाऊं। तो फिर बाबू के बात होगी, भर दे बिल ने। अर मैं तो लाग रहा हूँ किते ट्राई करने, मिल गई तो करांगे। लाग्या रहिए तू, ठीक? ये ट्राई ट्राई में जिंदगी काट दिए। न्यू ना कोई काम धंधा अपना खुद का देख लूं, ट्राई करण लाग रहा हूँ। खुद खातर भी पीसे चाहिए बाबू, किमे काम धंधा करण खातर। फिर कह देना आपने, फिर वाए बात सै। तम मन्ने खा लो, यो चाम बच रहा है, इसका और बढ़ के भर लो। भर दे बाबू बिल नै, सारी उम्र थारे काले चाबता आया। भरूंगा, ल्याऊंगा कित तै गूठा टेक के। सही है बाबू, फिर भर दो। सही है बाबू, भर दो। ये बाबू नै तो करणा है इसके। ले, पड़े पड़े आड़ै खावैं हैं गचर गचर। ये बता, सब करें मेरे यार, अपने बालकां खातर कौन ना करता, के न्यारा कर दिया इसने, के किले फत्ते कर लिए। ये ढंग तै बोल ले, एक तो न्यारा कर दिया इसने। तो बाबू बूबू भी होंदा हो किमे। तो फिर बता, आपां के करां बिजली का? बेच के आवां किते फैक्ट्री में? अरे तो फिर बिजली नै। कोई बात कोनी, तू करे है ट्राई, लाग जा नौकरी, बात खत्म। इतनी क्यां तै रामायण बनानी है? न्यारा कर दिया, यो कर दिया, वो कर दिया, सब करे है, बन रहा हीरो। मैं कमाण लाग रहा, मैं भी सुणन लाग रहा हूँ। ओ भाई, ठीक है। तो कमांदा कोनी, फिर तेरे तो सुणन का फर्ज बना है, बना है। ना तो मका के बेरा की ये बात होगी। आइयो भाई एक बार आना। बाकी बात ये सोचण की भी है, 18,000 रुपये बिल किस तरह आया हो? मन्नै के बेरा, लाग प्रेस टूट जा है। प्रीति। हाँ माँ। तेरे ताऊ नै ल्या बुला के। उसका के करेगी माँ? के करया करे बेटी? वो घर आते ही फेर पूछेगा, छोरी का रिश्ता ढूंढ्या के ना ढूंढ्या? फेर बालक स्याणा हो जाया करे ना बेटी, उस बारे में बात चाल्या करे सै, ठीक सै? जगह जगह कांड हो सै, के कहेगा वो? फिर होण दे कांड, मैं थोड़ी करके आऊं हूँ, अर मन्नै ब्याह ना करवाणा। अच्छा, तन्नै ब्याह ना करवाणा, तू मेरे सिर पे बैठेगी कमरा घाल के? तेरे सिर पर ना बैठूं, तेरे धोरे रहूंगी। मेरे धोरे की जरूरत कोनी बेटी, राजे महाराजा की बेटी ना घर नै डटी, तो मेरी तो इतनी गुदड़ी कोनी जो मैं तन्नै घर नै डाट ल्यूंगी। फिर तू किसके सहारे रहोगी, नू बता दे। बाबू मेरे नी, भाई मेरे नै। बेटी, मन्नै सहारा भगवान का सै, नीचे धरती माता अर ऊपर भगवान, और मन्नै किमे ना चाहिए। तो मन्नै तू चाहिए माँ, मन्नै और कुछ ना चाहिए। मतलब कोनी ल्यावै बुला के? मैं ना ल्याऊं बुला के। कोई बात नहीं, मैं ही करूंगी बात। लिकड़ती बड़ती मन्नै ही जाणा पड़ेगा। मैं न्यू कहूँ माँ, मेरे रिश्ते की बात नहीं करेगी, पहले बता दी है। छोरी कोनी आवै समझ में, चाहे कई बार कह लियो इसनै, मेरी तरफ तो ध्यान ही कोनी देवै। अक तेरी माँ ठीक कहण लाग रही है, बड़ी मुश्किल तै पाली है तू। पोतड़े में छोड़ के मरया था तेरा बाप, आज ना गया था। लोगां के दिहाड़ी मजदूरी करी है मन्नै, न्यूए ओड़ जोड़ ना हुई तै। तो माँ, मैं यही बात कहूँ कि तू एकली रह जाएगी और बुढ़ापा में तेरा और कौन सहारा है मेरे बिना? बेटी, ब्याह करके भी माँ का सहारा बन सका है बेटी। न्यू कहा करे, बेटी देखी बेटा लिया करे, घर जमाई राख ले, इसी कोई बात ना है। अब तू ब्याहन्दी पराई हो जाएगी और मेरी तरफ लखावै भी ना की। माँ, कोई बेरा ना होता आजकल के माहौल का, तन्नै बेरा है? कोई देख्या है तन्नै आज तक घर जमाई रहता होण? एक मिनट में बदल जाएगा। इसा रिश्ता मैं देखूं ही कोनी, पहले ही पूछ लूंगी। अक मन्नै जमाई इसा चाहिए जो मेरी देहली पर रह सके। माँ, तू उदास ना होवे, अर मन्नै नै इबे ब्याह कोनी करणा। ठीक सै, ना करणा तो कर ले काम अर पढ़ ले। ठीक सै, मैं तेरे खातर चाय बना के ल्याऊं, रोया ना कर। किस्मत में भगवान ने रोणा दे राख्या है। क्यां तै दे राख्या है, जद मैं रही तेरे धोरे। ध्यान रख अपना। के करण लाग रही है? सारी हाण इन्ने में लागी रही है। इन्ने मैं के लागी रहूं? देखिए, सुथरा लागे है ना? तेरा सारा सौदा सुथरा लागे। सुथरा तो मेरा सब किमे लागे, जे किमे तू दवा के ल्यावे तो। क्यां तै इसी ढाल बात करे, जणू किमे दवा के ना ल्यांदा। क्यों? क्या की टाल करी है तेरी आज, तू बताइए। के दवा दिया तन्नै आज लग? ये जितनी भी ज्वेलरी ल्या रही हूँ ना, सारी अपने घर तै ल्या रही हूँ। आज लग दवाई है कदे 10 रुपए की भी चीज? नंगे बुच्चे हम तो, है ना? नंगा ए बुच्चा है तू। ढूंढ में किमे भी कोना है। क्यों पागल हो रही है? काम का घरां आदमी दो गिलास पानी पिया दे, चाय बना ले, किमे ना, आंदे सिर पर चढ़ जाए। कदर उस आदमी की होया करे जो महीने में हाथ में तनखा ल्या के धरे। तू धरे मेरे हाथ में कदे चवन्नी भी? यार, लाग रहा हूँ मैं ट्राई करने, किते मिलेगी तो करूंगा नौकरी। इसा तो है ना कबाड़ की तो फैक्ट्री में जाण लाग जाऊं, 2-2 हजार रुपया वापस। 2 साल तो अपने ब्याह नै होगे, बाकी उसतै पहला भी तन्नै जिंदगी काट दी। पर के करके मानेगी मैं? आज लग तेरी ट्राई ना खत्म होई। बात तो न्यारी, और भी बतेरी बात होवे है, छोड़ दिया कर कुआं तो गला। ब्याह पाछे कोई फालतू की बात ना होया करे, बस काम की बात होया करे। अर मैं नुए समझाऊं तने किमे काम धंधा कर ले। कै बकवा होगी, क्यों राम गाथा शुरू करया करे मेरे आंदे? बेरा ना तेरे में कद बुद्धि आवेगी। ना, बुद्धि सै कोनी, मन्ने तो क्याहें का बेरा ए कोनी, ज्ञान कोन्या। मन्ने ना ब्याह ते पहले इतने बड़े बड़े सपने देखे थे, अक ले ब्याह पाछे मेरा खसम तो उन सपन्यां ने पूरे करेगा, पर आड़े तो मैं एक एक चीज खातर तरसे जाऊं हूँ। तो के करूं, किडनी काट के बेच आऊं अपनी किते? किडनी क्यां ने बेच का आवे, आदमी की ये बात होया करे के? तो मेरे हर तो मैं कर लूं किते बाहर काम धंधा, जब पड़ जाएगी शांति। खराब मत करे। दिमाग लुगाई ए काम आ रहा, चूल्हा चौका करना, घर में रहना, घर का काम कर लो, ये बतेरा। यो ठाली पड़े आदमी है ना, बस बोल बोल सके है। क्यों तने खुद ने तो कुछ करना कोनी, और ना मेरे तै काम करण देवे तू। तो के कर कमाने की? तो इसी तो मैं पढ़ लिख रही हूँ, मैं ये कर लूंगी किते, जब तेरे ना बस की, तन्ने तो खाली हाथ हिलाणे हैं, भाई कोनी मेरा कुछ बस की। तो फिर तेरे ती कै बताऊं, कित जाऊं, आड़े फैक्ट्री में जाऊं के? कम से कम नौकरी मिलनी चाहिए 30-35 हजार। तो फैक्ट्री में चला जा। हाँ, 30-35 हजार। तू हो गया टाटा बिरला की औलाद, 30-35 हजार रुपए तेरे ती ए धरे हैं। अच्छा, टाटा बिरला के बालक 30-35 हजार की नौकरी करे। ए बावली। सरकारी नौकरी तो तने मिलण तो रही, सरकारी के सपने ले रहा है के? अरे किसी ए तो मिल जाओ, ढंग की मिल जाओ यार। तो प्राइवेट नौकरी बतेरी है, देश बना की कंपनी है, लाग जा कोई सी। मेरे पै ना होंदी है, दिहाड़ी तप्पे आले काम मेरे पै तो होंदे ना। आराम तै नौकरी होनी चाहिए, इसे काम का जाग ना बैठे, आराम तै ऑफिस में कुर्सी पे, एसी चलदी हो, कुछ नहीं करना पड़े, बस फाइल पे साइन करे और भी नाल दिन दिन खा जाओ, ठप दे ही खा। थम तो बाबूजी हो ना, एक हाथ पैर दबाण आली भी चाहिए थमने। तो तू कुर्सी पे बैठे ते के काम चल रहा है? तू रही हाथ पैर दाबण वाली, मैं देखो पीछे। नौकर कोनी मैं थारी, हाथ पैर भी मैं ही दाबूंगी। यार, ढंग की साजी है लुगाई, ब्याह करके ल्या रहा हूँ तने, लोग की सेवा करया करे। तो ब्याह करके ल्या रहा तो लोग के भी 70 फर्ज होवे हैं। तो तेरा कौन सा फर्ज ना निभांदा, मैं न्यू बता दे। कौन सा फर्ज निभाया है? ये पाछे करवा चौथ पे दे मेरा वो 4000 वाला सूट पसंद आ रहा था, ले तू दबा के, कती साफ नाट गया। तो अगली गेड़ा तेरा मैं सूटां की दुकान में बाड़ दूंगा, जितना जी करना उतने लेके आई। उससे पिछली बार भी तने यही बात कही थी जब मेरा पहला करवा चौथ था। ले बा लुगाई किसी है, माँ की सूं तू, तो क्यूकर मान के राजी कोन्या? देख, इब करी तो मान गई थी, अगली बार कती नहीं मानूंगी। जब नहीं सूट दवा के ल्याया ना, तो अपने घर ए चली जांगी, कह दूंगी मेरा तो दूसरा ए ब्याह कर दो। तो पहले मर गया मैं तेरी बात सुन सुन के। ये बात आवे के? सही आवे है। मेरे आगे ये फालतू की बात करण की जरूरत ना है। फालतू की बात करूं मैं, ठीक कहूं। मरे तेरे दुश्मन। हाय हाय, लाड तो आवे तने, प्यार तो करे तू मेरे ते। ऊपर ऊपर ते यार, फिर ठाडू ना बोला कर तू। और ले आऊंगा, जो किमे कहोगे ना, वो ही ले आऊंगा तेरे खातर। इब न्यू बता किमे मोमोज मोमोज मंगाऊं? मन्ने ना खाणा कुछ, ठीक, तेरा खुद का जी कर रहा होगा। छो मना आवे एक तो, देख सारे घर के आड़े हैं, काम का कड़ा करनी तने। रह देंगे करके, और मैं ना एक महीने ती और बाट देखूंगी, जब किते काम धंधा लग गया तो ठीक है, ना तो पड़्या रहिए एकला ए, ठीक सै? मन्ने जरूरत कोनी इसे लोग की। तू न्यू करे, एक घूंट चाय बना ले, एक कप अपना बना ले, एक मेरा, दोनों बैठ के पीवां। मन्ने ना पीणी चा, जब तने पीणी है ना, वा रसोई पड़ी, बना ले और पी ले। कती फालतू समझ रहा तू तो। भूंडी लुगाई है वा, क्यूकरे काबू में ही नहीं आती। टोहणी पड़ेगी नौकरी नाकरी साले किते। ताऊ, मैं तो न्यू बुलाए थे, प्रीति घाल के न, माँ प्रीति स्याणी होगी। छोरा छारा ढूंढो किते, जिब्बे तो घर बार बंधेगा इसका। इब घर पे हाथ पे हाथ बैठे रवांगे, तो न्यू थोड़ा ही रिश्ता देख्या जागा। हाँ, तो स्याणी होगी तो देखो किते कोई रिश्ता रिश्ता देखना चाहिए तमने भी। किसी बात करण लाग रहे हो ताऊ? घर में थामे तो बड़े सो, और थामे या बात करोगे तो न्यू किस तरह काम चलेगा? भाई, बात करण का इसा सै, देख, खामखा मैं क्यों बिचौलिया बनूं? काल नै कोई बात हो जा तो सारी झोबड़ मेरे ऊपर। या तो ताऊ सल्ला बात कोनी घली, बिचौलिया बनना वो नहीं होंदा। एक वही बात सै, थारे भाई जाए पीछे, बड़े थामी हो घर में, और थामी नहीं ऊंच नीच ने देखोगे तो और कौन संभालेगा इस घर ने? इब थारे होंदे आस्ते मैं और परिवार ने कहूंगी तो अच्छी थोड़ी लगेगी। आ कह देंगे, देखो उसका भाई था अर उसने नहीं कही, तो थारी नीची नाड़ होवेगी। फिर तमने भी एक बात अपने हिसाब तै कोशिश करनी चाहिए। ताऊ, कोशिश या ही सै, थम देख दोगे, वो रिश्ता मन्ने मंजूर सै। ना तो मैं थारे तै पहले आगे ला चाली, ना आगे चालूं। ठीक है। अच्छा, हम देख देंगे, मंजूर सै ना? कदे काल नै फिर मेरे सिर पर उलाहना बंधै। ना ताऊ, इसी कोई बात कोनी। और ताऊ, मैं तो एक बात और कहूँ थी। बहू आ रही है, रोटी टुक्का सही दे दे है ना? हाँ, ठीक दे दें, के कमी है? अच्छा, हाँ, तो मन्ने भी लागे ताऊ, आप पहले तो बुसे बुसे कपड़े पहरया करते ना, अर तो दाऊ प्रेस के, दाऊ करीज करीज बैठ। हाँ, तो बुसे बुसे पहरया करता, अपना धंधा करया करता, तो मैं बुसे कपड़ा में ठीक था। इब अपना काम कम हो गया, ये कमाण खाण जोगे हो गए, तो जिसे दे दे उसे पहर लूं। हाँ। इसमें बता के बात होगी? तो कहना कुणा भी मान ले ताऊ, वो आजकल आली मान्या तो ना करे सै। जब तो मैं कहूँ था, मैं बिचौलिया ना बनना चाहता। अच्छा, बहू की खातर घर में बहू की खातर। अरे, ये कौन सी बात होगी? जिसे कपड़े देण लाग रहे हैं, प्रेस के देण लाग रहे हैं, तो प्रेस के पहर लूं, उसे दे दे तो उसे पहर लूं, इसमें के सै? वा बात ना ताऊ, मेरा कहने का मतलब था, उल्टी लेगी बात ने। मतलब, छोटी बड्डी बहू रहती तो एक होंगी, या कोई उनकी भी पाटू पाट न्यारी न्यारी होती सै? एक सै। अच्छा। के मना पाटू पाट हो रही। तो ताऊ न्यू छो सा क्यां तै हो रहा, रोटी टेम पर ना देती के? अरे मैं क्यां में छो मना हो रहा, ठीक सै, तू बात तो इसी करे सै। बता, मेरे लत्यां के बूझण का के मतलब होया? रोटी टूक के बूझण का के मतलब तेरा? तो जीजी तो देख सै ना इबे, इब मैं भी नहीं पूछूं, तो फिर बता, माड़ा सा अच्छा ना लागे ना ताऊ। न्यू तो मेरे देख बाप के समान हो, बड्डा जेठ है। वो मतलब ना जो थम सोच रहे सो देखे, मैं तो राम राम तौबा तौबा। हाँ, ठीक सै, मैं देखूंगा, देखा कितने कितने बात करूंगा तो एक आध जगह चलाऊंगा छोरी खातर रिश्ते की। हाँ, ठीक सै। तो फिर या बात सै। हाँ। जायज में तो लाग्या ओड़ा चाहिए, और कम तै कम भी 15 किल्ले तो होए ताऊ। अच्छा, फिर जायज में लाग्योड़ा होना चाहिए। बेटी सै, किमे ना ही देखांगे तो सदा न्यू कहेगी, मेरी माँ रांड ने के देख्या, विधवा थी। जुल्म कर दिया भाई, मेरे ऊपर जिम्मेवारी गेरा तो इसी भी गेरा। देख, बोले आकाश भी म्हारा होना चाहिए और धरती भी म्हारी होनी चाहिए। ठीक सै ताऊ, तो और थारा हिसाब तो देख ले, देख मेरी तो यही जिसी जोट भिड़ेगी ठीक ढंग का अपनी तरफ तै, तो ठीक ढंग का देखांगे, जिसी भिड़ेगी अगली के भाग। ठीक सै तो ले ताऊ, फिर मैं चाय बना ल्या दूँ दो घूंट, के बेरा कोड बर पी होगी। कोई ना, वो बाळकां ने बना दी थी। अच्छी सै, किस तरह की बात करे, मेरे समझ में नहीं आ रही कहानी। एक ओड़ तो कहे छोरा देख दे, और दूसरी तरफ देख मेरे ऊपर टोंट। देखूंगा। ढाल कसी आदमी है वह। इब उठाया यो कवर के ले आऊं, इतने में सो गया भाई। के है? ये हो रहा है, ऐसा पानी लाण जा रहा है के? पानी वर्गा एक काम हो रहा है भाई। मैं जगा गया वहां की, मैं बात करनी थी, उल्टे फिर सो गए। के बात है, बोल। के बात हो रही है? मतलब जीवन खराब हो लिया। इब के हो गया? फिर बाबू को लग गया? बाबू का नाम जा, वो एक और रही, वह भी तो मन दी हो। रोज के रोज का सक्का हो गया, मैं वो हो जाएगी, कलह खत्म हो जाएगी, मान जाएंगे, सुधर जाएंगे वहाँ। तो तने बेरा क्या कलह है? लाग क्यों जाता नौकरी? तो नौकरी हाथ पे धरी है के भाई? अरे तो कोशिश करेगा जद लागेगा भाई, मेरी तो मजबूरी है, मैं कोन लाग सकता ठीक सै। पढ़या लिखा घणा हूँ, नौकरी मिल कोन रही रुपया ही। अरे तू तो थोड़ा बहुत तो कर सके है यार, ज्यादा नहीं तो 20-25 हजार के तो लाग सके है। नौकरी खातर रुपये चाहिए, चाहे प्राइवेट हो चाहे सरकारी, पीसे मांगे। बाबू ने कर ले बात, बाबू दे देगा। के बोल रहा है, एक बार सोच के बोल लिया कर। सोच के के बोलूं, एक किल्ला तो है अपना, बेच देगा बाबू, के दिक्कत है? चुप हो जा, तो सुन ली ने, तो मुर्गे बना के ऐसे डोगे मारेगा दोनों आगे। तो एक बार नौकरी लागे पाछे ने, किल्ले किल्ले ले ले फिर, मोटे रुपये छाप्या कर। हाँ, अरे वाह, मेरे ख्याल तै मशीन लगाऊंगा नू आगे, अर रुपये गड्डी धरी रहेंगी, या तेरी नौकरी भाई किने चाल ले जाए जा, किने चाल ले जाए जा, किल्ले किल्ले हो जाएंगे। जिक्रा भी ना कर दिए, उरे की उरे पी जाए इस बात ने भीतर ना मैं। बिजली आला में लागूंगा, बिजली आला में। एक बार तू 10-15 लाख रुपये दवा दे। तू 10-15 लाख की बात करे है, और 10-15 हजार की बात होगी ना, तो जी ना आ जाएगा। देखा कोनी, वो 2 महीने पहले बिल आया था जब 18,000 रुपया किस तरह वाला था, 18 लाख का बिल आ गया उन्हें। जब तो मेरा दिमाग खराब हो रहा है, अब बिजली वाला में लाग गया। मोटे छापे मारे मैं सोच रहा है, किसे नहीं बख्शूंगा। ओ भाई, तू डट जा, बिना छापे मारे रह जा। किते नौकरी मिले ना 20-25 हजार की, तू जाके कर ले चुपचाप, नहीं किमे कोन रहा। और तेरे पे नहीं लाग्या जांदा हो, तो भाई मन्ने बता, मैं करवाऊं किते सेटिंग। तो करवा दे, ये कोई करवा दे, जाके लगा का, ये दुनिया भरी कंपनी रही। बहनी जागा तो रोहतक गेट पे कम से कम 20 कंपनी तो, मारुति की रही, होंडा की रही, टाटा की रही, सारी सै, कोई सी जाकर रिज्यूम लगा दे। मेरे पर ना जा जाए मारुति पारुति, हम सब दिन जग जग दई रही, भोके जाऊन का गेला ले ले बगाड़ी, फलाना ले ले, नट बोल्टा ही कंपनी में मिले नौकरी। उड़ै किते हाथ उठा गया ना मेरा, आड़ै तै कटेगा वो, फिर 3000 रुपये तो आ जाएंगे महीने के। अगर कहीं कल्या ने नौकरी तो दुआऊं कोन्या, हैंडीकैप जरूर बना देगी। अच्छा सुथरा लगा छोटा भाई, हैंडीकैप शौकी। अरे क्यों? डट जा इबे। या जीभ चपर चपर चाल ले जा, इतना ध्यान दे ले हैं तो लाग जाना इब लग नौकरी। नहीं तो भी कंपनी में आता है, अगर फालतू बात करा लो कितनी ससुरा पे। फालतू बात सही है, ले कर लिए पां लांबे। तो इब लांबे नहीं करूँ तो के करूँ? फेर मन्नै तो सवेरे उठ के बालकां गेल वो A तै Z ती ABCD पढ़ाओ और किते पहाड़े पढ़ाओ, किते मैथ पढ़ाओ, किते ओए ने, ओए सौ पंगे। इन कामां में बुद्धि खराब होवे ने, सब दिन भूखे जाओ। बढ़िया नौकरी हो तो किते दुआ दे, भला होगा तेरा। देख तेरे हाथ जोड़ूं ना तो मेरी लुगाई में पढ़ ले, पढ़ लेता तो उरे नौकरी की जरूरत ही कोनी, बालकां ने पढ़ा लेता बैठ के। तो ना दिमाग चल्या, आठवीं ने कर राखी है। आठवीं करया बात ना ब्रिगेडियर लगवा दूंगा, 2.5 लाख रुपये महीना के। चाह तो बना ली, पर पतीला काला हो गया। माड़ा सा लाड करके, हैं, के मऊ मंगवा ले। बोड़िया। हाँ ससुर जी, बोलो। वो तने वो मंगाए थे ना? के? एक काना के मंगवाए थे तने ये? हाँ, हाँ। ले, ठीक सै, अर ध्यान तै राखिए। ओ बाबू, आज बाबू का जिक्र है। एक जीजे। ए, तुम लड़ो क्यों हो? दिखा दे, देख मैं। जमा भी ना दिखाऊं, तने मेरे नकली आले कोन छोड़े, ये तो असली है मेरे। ये सोने के हैं? हाँ, सोने के हैं। के बात होगी? बाबू, के बात? जीजी ती सोने के काना के ल्या के दे दिए और मैं? हैं? ल्या के दे दिए, कोई बात ना। के हो गया? इधर तो ना थे, तेरे धोरै तो सै। मेरे धोरै कौन से हैं? मेरे तो घणे सोने की ज्वेलरी चढ़ा रखी है ना थमने। मन्ने ना बेरा, मन्ने भी चाहिए। देख, इस घर की बड्डी बहू कौन है? मैं। पहला कौन आई? मैं। और ये मंगाए किसने? मन्ने। तो ये किसके होए? मेरे। घणी मैं मैं तो करे मन्ना मेरे आगे। नू तो इस घर की सबसे छोटी बहू कौन? मैं। और मेरा भी तो हक बनता होगा इन पे। सबसे पाछे कौन आया? मैं। वो तो तू भूले गई कहना। और कामचोर कौन? मैं। यो भी कह दे गेल गेल। मन्ने ना बेरा जीजी, मेरा भी तो शौक है, मैं भी सोने के काना के पहरूं। आज लग एक चांदी की गुट्ठी भी ना ल्या के दी बाबू तने मेरे हाँ, ते। फिर तू भी चिंता करया कर, हैं? कदे बूझण आई सै चाह की भी? बूझण क्या तै कोनी आई? हाँ, मेरे तो बूझण क्या तै कोनी आई? भेज दिया करते थम, कोनी क्या की जरूरत? तो ये ल्या के दे दिया करती, तू आवे पाछे। बाबू 4 बजे उठे है तड़के, उस टाइम पर मैं उठूं। अच्छा। 4 बजे उठ के सर्दी हो, जाड्डे हो, गर्मी हो, कुकरे भी हो, मैं चा बना के दूं हूँ। अच्छा, तो एक काम कर ले, ले, एक तू पहर ले और एक मन्ने दे दे। स्याणी ना बणे, ठीक है, अपना काम कर। और ले, अगर जे तने वो करनी दिखे है ना, नू सोचा है, अक भाई ठीक है, मेरा काम हो, देव काला हो गया। के बात? इन काले ने धोले करण का ठेका मन्ने ठा रख्या है के? नू तो ये बाले भी पहर पहर ले, इन्ने काले कर दूंगी, दे दे। देख लिया इब, देख लिया, एक काम की कही थी, हैं? अरे फिर ल्या दे सोने के बाले तने। इब तो बाबू कती ना करूँ काम। हाँ। बेरा लग गया, अब थम भी फर्क करण लाग हाँ, तो कती ना करे ना, तो मैं भी किम्मे भी ना ल्या के दूँ। हाँ, अर कह दिए। ल्या के दोगे? मैं भी जाऊंगी अपने घर, पहर ले तू ये सोने के। हाँ। हाँ, जा, जा। घरां जागी, न्यू चली जागी घरां। अब इसकी टेंशन ना लो बापू, मन्ने नू बताओ, इबे दूध लेके आऊं या कॉफी बना के लेके आऊं? हाँ, बस, कॉफी ला दे, हार गया। हाँ, मन्ने बेरा है, पैदल पैदल गए होगे सुनार ती, हार तो जाओ और सारा बाजार काट मारया है। न्यू भी तो देखना था कि भाई कुण से सुथरे सै, न्यू तो सब के धरे थे। के खू गया? इसका पीछे का देख, लगा दी ना टोक। मैं पहला ही कहूँ थी, या देख ले। आम तो खो दिया। मन्ने ना खोया, इससे ने खोया है, पक्की बात है। इन्ने छीना झपटी करी है ना, इन्ने टोक लगा दी। देख ले। कोई ना, जा और बनवा ल्याऊंगा। एक कॉफी प्या दे मन्ने, हार रहा हूँ। अब ईब लेके आई मैं। आप बैठो इतने। हाँ, देखा, ऊँ कहे तू, राजी बोल के काम करवा ले, तेरी सेवा तो ये करन लाग रही। मनीता, सुना है के? के बात? कोए घर में आ जाओ, मनीता मनीता रुक्के मारते आओगे। अर मनीता है, अक धरती में पाए ना टेक री। के हो गया बेटा, नू किस तरह बोलने लग रही? जेठ जी, थारी तो घर में नजर रहती कोन्या, घर में के चाल रहा के ना। मैं तो सारी हाण घर में रहूं, मन्ने तो बेरा है सारी बातां का। घर में तो कुत्ते चाल रहे हैं बड़ा, दो बंध रहे लाड दे। तो ये दो कुत्ते भी जीजी ने पाल रखे हैं। कौन पाले कुत्ते? अर वो भी इसे इसे। तो किमे बात भी होगी, नुए बोलण लाग रही बिना किमे सोचे समझे। मैं बिना सोचे समझे कुछ भी ना बोल्या करूं, किमे देख्या होगा जबे तो कहूं हूं। हाँ तो इसा के देख लिया, नू कहूं हूं, बता इबे। तो जीजी पे ध्यान दे लो थोड़ा सा, किसे दिन इस घर ते पैर ठागी ना, उस दिन बेरा लाग जाएगा थमने भी। ना तो एक बात बताओ, म्हारे आने की कमाई नी, आधी हाण तो राशन हमने उधार पे ल्याणा पड़े है। जीजी धोरे सोने के काना के कित ते आए, आज झुमके पहर रही है सोने के, अर नू कहे मैं तो अपनी कमाई ते ल्याई हूँ। कौन सी कमाई आगी? सोना के झुमके? हाँ, और जो 2 लाख ते तले के कोन्या, कित ते आए 2 लाख रुपए? म्हारे तो एक एक रुपया के लाले पड़ रहे। असल में थम क्यां ने ध्यान दोगे, थम तो आप राजी हो रहे होगे। सही है, मेरी लुगाई सोने के झुमके पहरे। तो बेरा है कोनी बेटा, मैं बूझण आया हूँ घर ने इबे। बेरा क्यां ने होवेगा, घर पे ध्यान दे लो ना तो ये घर सुधर जा। घर तो सुधर रहा, पर जबान पे ध्यान दे थोड़ा, सोच समझ के बोल्या करो। बहू है इस घर की, छोरी कोनी जो पैर ठा जागी रही है और वो के के बोलण लाग रही है। के बात, बहू पैर ना ठाती? चार चार बालकां की माँ भी छोड़ छोड़ भाज जा है। जब तन्ने कद सी ठा? मेरे घरक्यां ने तो इसे संस्कार ए ना दे रखे मेरे ते, अर ना मने सोने के झुमके पहरण का शौक। किसे दिन पहरूंगी ना तो अपने लोग की कमाई ते पहरूंगी। ठीक है, होगी रामायण खत्म। ले, राशन पानी लेके खड़े रहे अपने। अच्छी बात तो रामायण ए लागेगी, पर जब महाभारत छिड़ेगी ना, जब बेरा लाग जाएगा। कर ले, कर ले, दो चार और बात कर ले। कमी रह रही होगी ना, 5,000 और बना ले। किस तै बात करूं हूं मैं? तन्ने के बेरा, के करण लाग रही हूं मैं? बेरा, 24 घंटे फोन में बड़ी रह, किमे तो करती होगी। फेर इंस्टा देखूं थी। और ना चल तू। कुछ ले आए हो के? ले, आ गई। तन्नो ना धो लो। हाँ, बता। काना के झुमके किसने दिए? काना के झुमके दिए होंदे तो मैं काना में कोन पहरती। अच्छा, मन्ने पागल समझे के तू? तो फिर तन्ने क्यूकर बेरा पाट्या? मैं नू पूछूं, काना के झुमके किस यार ने दिए तेरे ते? कितने के बना रखे इसे? एक तो मुंह संभाल के बात कर ले। तन्ने बेरा है, तू के कहण लाग रहा है? मेरे ऊपर उंगली उठावे है तू। मन्ने सारा बेरा मैं के कहण लाग रहा हूँ, और या चीज मन्ने बहुत पहले कह देनी चाहिए थी। गलती तो या है कि मैं बोल्या कोनी आज तक। तो जिसने नू बताई है ना, अक काना के झुमके दिए हैं, उसने नू नहीं बताई अक किसने दिए हैं। ओए, मैं भौंकण लाग रहा हूँ कुत्ता की ढाल कि मैं नू ये पूछूं किसने दिए हैं वे। कोनी बतांदी, अर जमा भी कोनी बताऊं। अर ईब तन्ने मेरे ऊपर आंगली ठाई, ईब तो मैं जमा भी ना बताऊं। मैं नू कहूँ, बता दे किसने क्या करा है, किसने दिए हैं? बाबू ने दिए हैं। ए झूठी, क्यों तेरी शर्म बाज रही है? मेरा बाप का मन्ने बेरा, उससे की औलाद सूं मैं। तू झुमक्यां की बात करे है, वो पानी की बोतल कोन ल्याके दे, कोए प्यासा मरदा हो तो। चलो, और जड़ तो सोना के लेके आई ना, उसने उल्टे दिया। के है? इब नू क्यों देखा है? बता तो दी तेरे ती। अब बाबू चाहे किसे ने किमे ल्या के देंदा हो, चाहे ना ल्या के देंदा हो, मेरे ती तो दे दिए। मेरी बात सुन ले कान खोल कर। इससे पहले कि मैं तेरे से जितना प्यार करूँ ना, वो सारा नफरत में बदले। चुपचाप जाके और जिस पे वे लिए है ना, उसने उल्टे दिया। इससे हम भलाई है तेरी। किसने दे के आऊं? ना करे। तो घर की चीज बाहर किसने दे के आऊंगी मैं? मैं नू कहूं तू। अच्छा ठीक है तो। ठीक है, दांत न्यारे पाड़े है। शर्म तो आ कोन थोड़ी बहुत है। हे हे, हे हे। मने बेरा है किसके काम होंगे। चलो, अरे या बात आ गई ना। बाबू धोरे जाण दे। के बात होगी? न्यू क्यों बूढ़ी फूक के बैठ गई? तो और के करूं? वो रहा है एक थारा बड्डा बेटा। ईब के कर दिया उसने? के बेरा किसने कान भरे हैं। अरे मन्ने तो नू लागे, जो आपने प्लानिंग बनाई थी ना, सारी बिगड़ती लागे। एक काम करा तू। हाँ। अभी आज शाम ने ही चालां। न्यू इतने तावळ क्यूकर चालांगे? के सोचेंगे? उस तो पाछे सारा काम बिगड़्या दिखेगा और फिर कुछ भी नहीं कर पाऊंगी। फिर नू कहेगा, अक हाँ, काश मैं मान लेता। झुमक्यां बाबत तो इतना खुसड़ बजा है, मन्ने तो नू भी कह दिया था बाबू ने दिए, जब भी कोनी मान्या। अच्छा। तो ठीक सै फिर, आज शाम ने तैयारी कर ल्यां। पर एक शर्त पे। के? मैं गैल जब लेके जाऊंगी, जब ये धोती कुर्ता हटा दूंगी, और कुर्ता पजामा या फिर वो पहन लियो जो भी है। कुर्ता पजामा, ए मैं न्यू बता, ये बूढ़ा आदमी, धोती कुर्ता ही पहरण की उम्र हो रही मेरी। हाँ, करवा दो बेइज्जती, किते जाऊंगी तो न्यू कहे बुड्ढा ठा के ल्या रही है, कोई बड़न भी कोन देगा। ठीक है, कदे आड़े शर्म भाज रही है जमाई। पर एक और गलती हो रही है। के? गलती के, यो तो वो है, मतलब के बोल्या करे उसने? गलता? ना, गलता तो मन्ने कोनी करया, टेंशन है, प्रॉब्लम है घणी बड्डी। की प्रॉब्लम है? प्रॉब्लम या है, आपां बाहर चालांगे। अपणे धोरे पीसे तो कोनी, बाहर के न्यू रह लेंगे के? और के बेरा काम में 15 दिन लाग जा, महीना लाग जा, मन माने 6 महीने लाग जा। फिर 1 रुपया कोन ले रही। वो बताओ था, थारा बेटा एक किल्ला है। कान कान करे, फिर तेरे ताईं बताऊं। 20 किल्ले की रजिस्ट्री करवा रखी से लखो के। हाँ, आपका है? हाँ। 20 किल्ले? और बताऊं, बताइए ना किसी ने। खाते में 50 लाख रुपए पड़े हैं। 50 लाख? हाँ, 50 लाख। मुंह मत पाड़ दिए किसी के। जै इनते बता दी ना, सारे चूट के खा जाएंगे। ठीक से, तो आप एक काम करो, आप अंधेरा होने का टाइम देखो, बाट देखो, ठीक है? और फिर आप तो नून तो लिकड़ियो और मैं नून तो लिकड़ूंगी। अच्छा। और मिलांगे उड़े बस स्टैंड पे, न्यारी न्यारी बस पकड़ांगे रे। ठीक है। ठीक है? ठीक से। हाँ। गैल पकड़ अपनी। हाँ, मैं लत्ते बदल लूं। हाँ, तावली। के बात जेठ जी, किमे घणी ए कह दी के जीजी तै, जो बैग ठा के चली गई? बैग ठा के चली गई? और घर में तो कोनी, और लत्ते कपड़े भी कोन्या, सारे घाल लेगी। मन्ने तो धमकाई जरूर थी, पर मन्ने कोन बेरा था वो इतनी बड़ी बात हो जाएगी, चली जाए घर नै वा। तो ये इतनी बात अब बताओ, कौन जा रहा है? किसका मैसेज आ गया इब? मन्ने तो बेरा ही था एक दिन यो काम होना। के का है मैसेज आ रहा है मनीता का, न्यू कह हमने ढूंढने की कोशिश ना करियो। ले बोल, होगी वा बात जिस बात का डर था। बता, और भाजी भी है तो मैसेज छोड़ छोड़ भाजी, तो मैसेज भी लिखने आगे। नंबर भी बंद पड़े है। करा दिया वो ये काम। सही कहा करती, मैं ये पागल था ना, माननी कोनी कदे तेरी। कहूं थी ना या बात, एक दिन पैर ठाकर जरूर जागी। अरे एक बार नू तो पूछ लो कहीं किसकी गेल है। पूछ लूं? बाबू का नाम का मैसेज आ रहा है, मन्ने अर बाबू ढूंढने की कोशिश ना करियो। बाबू गेल गई? जबे तो मैं सोचूं, अक इस गेट में तो जीजी गई बैग लेके और उसमें तो बाबू गया। मन्ने तो सोची ले बाबू चले जाकर सत्संग सत्संगा में उड़े गया होगा। मन्ने के बेरा था। जम्मा थुकवा दिया, मतलब गांव में थोपड़ा दिखाण जोगा कोन रहा। तड़के बेरा पाट जाएगा, तन्ने कहा था ना नौकरी लग जा, दिया इंटरव्यू। सही है, इब तो नौकरी पक्का लग गया गारंटी भाई। अरे, भाभी कित है? नौकरी का ला दे आग, घर में बेरा कितना बड़ा कांड हो गया। के हो गया भाभी कित है, पहले न्यू बताओ। अरे गई तेरी भाभी, तेरी बहू कह्या करती वो काम हो गया, पैर ठा गी वा तो, ठा के किसके गैल गई, नू देख बाबू गैल है। बाबू। पैर ठा, मन्ने भिवानी मिले थे 2 बजे ही, बोला किमे काम है, सामान लेना रहे हम तो। हाँ, तो काम में मका लिए होंगे। काम में तो था। मतलब, अरे भाई किमे गलतफहमी हो रही होगी थारे। मैसेज दिखाओ इन्हें। जद भरोसा होवेगा। देख, के लिख रहा है, मन्ने अर बाबू ने टोहण की कोशिश ना करियो, हम दोनों जावां। देख ले। अरे फोन मिलाऊं तो बंदा दोनों आगा। कितना बड़ा धब्बा लगा के गई है तेरी भाभी, सारी जिंदगी भी ना मिटे। भाभी, भाभी ने के करे, वो बडंगड़ ने उतर राल निकलती है, शर्म ना आई। वो तो के मेरी गांव राम में इज्जत है, तो इज्जत की धज्जियां उड़ा दी। जदे तो मैं सोचूं, ये सोने के झुमके नू क्यूकर आवे हैं? मेरे तो कदे चांदी की गुट्ठी भी ना तो बस तो, नाश हो लिया, इब लड़ाई क्यों करने लाग रहे हो? न जाए तो क्या करता, बेटा नौकरी कर ले, नौकरी कर ले, वो लेके तन्ने भी भाजो। एक काम कर, सल्फास की गोली लिया, तीनों खा ले एक एक। क्यों? भाई विक्की, कोसी गली चल जाऊं बेटा, जमा नाक कटवा के धर दी लुगाइयां की, चक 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 चक। देख सुसरा बुआ ने के करी, के करी, सारे ये सुनने मिले जवाई। तो चाची ते तो इसी बात कर देना, तै घूमेगा मैं, मैं कोन जांदा, मेरे ऊपर के बीतती होगी वो तो सोच ले। भाई मेरा इतना से, अगर मैं घूंघट करके लिकड़ जाऊं सूं, थामे मुंह खिलो फिरो सो तो नीचे गुद्दी करनी पड़े से। नुए चाल गए चाची, तो मन्ने भी घूंघट करके लिकड़ना पड़ेगा। ना रे भाई, जमा नाक कटवा के धर दी, मैं नी कुसूं। बेइज्जती के इतने झंडे लगवा दिए उस लुगाई ने, इसी दिख्या करती। मिठोला और कालजा छोला, चाची, या बात है, चाची, नू बात है। माँ, उसके के भाई ने वहां बड़ के देख्या था? बस, हमने तो ये बात आवे सै, उसका के मैं पढ़ के देख्या था? बोले बता दिया करां लुगाई के, कोनी परखणी आई। अरे चाची, मन्ने तो कदे क्यां की कमी भी कोनी राखी, मन्ने तो हथेलियां पर राखी है। एक मांग्या करती, दो ल्या के दिया करता, 500 मांग्या करती, 1000 दिया करता। जिब्बे तो बिगड़ गई बेटा, वो कहा करे भूखे घर में तो आई थी, छिके घर में आण बड़ी। दिक्कत या है ना। भरी थाली कै ठोकर है। और फिर फूट तो तेरे बाप की गई। ओड बड़ा डैण तक गेला वाली लिकड़ गई। मेरी कमाई बेशक 20-25 हजार थी चाची, लेकिन मैं उसने ना सारी चीजें मौज रखा करता। वा बेरा 24 घंटे, मन्ने तो हार चाहिए, मन्ने तो यो चाहिए, मन्ने तो वो चाहिए। फिर भी मैंने कहा, कोई बात कोनी, ब्योंत सा होण दे और ल्या के दूंगा तन्ने। पर ना, उसने तो जिंदगी में बेरा ही कोनी के सोच रखी थी। छज्जू की बहू बेरा के कह भाई, न्यू बोली थमने ना लागे थी। मन्ने तो सै ना तेरी जिठानी गुजरी ना, जिद्दे चलत्तर। अरे उसकी तो बात ही अलग सै, छज्जू की बहू की रहण दे, वा कम पाणी में थी के, वा भी उस्से की बेबे सै। चार चार का ब्याह करके बैठी वा, उन्ने शर्म कोनी आंदी। मन्ने के बेरा भाई, मन्ने तो वाए बात सै। तेरा काका मर गया था, घर तै बाहर लिकड़ी कोनी, तेरे बाप की चाल थी भाई। तन्ने बेरा कोनी चाची है, पांचवा ब्याह सै यो, शर्म तो उन्ने आनी चाहिए, उनके फूट रहे हैं। ठीक सै, म्हारले तो गए, ये तो जम्मा ही डूब गए थे। उनने कसर छोड़ रखी किमे? अच्छा रे बेटा, या बात थी। मेरा गो इतनी सुथरी बने थी, नू धो धो के साफ साफ बात करे थी। मन्ने के बेरा सांपां की माँ तो या ए सै। अजगर की माँ सै वा, सांपां की माँ तो म्हारली थी। शर्म कोनी आई जम्मा भी। ठीक कह सै बेटा, मैं तो न्यू कहूँ सूं, यो कांड करया सै ना इसने, मैं तो खाट में ही रहण लागी, कदे तो बुखार और कदे बीपी। ए चाची, ठीक सै, छोड़ तू सारी बातां ने, जिसा करा उसा भुगतेंगे। इब आपां अपनी जिंदगी क्यों खराब करां बार बार उनकी सोच के? अरे भाई, मैं न्यू कहूँ थी, देख ले कोई टिंगर, दे देंगे गेड़िया में, ना काला मुंह होते आनी देर ना लागेगी भाई, जो बची कुची है ना इज्जत, या माटी मिल जाएगी। माँ, मेरे ब्याह की बात क्यां तै करे है इब्बे? मैं न्यू कहूँ सूं चुप हो ज्या आड़े, बस बता दिया। एक मिनट चाची, चार पांच छोरी और ल्यावां पड़ोस में कोई ठा के, उनके ब्याह की करां बात। तो भाई, इब्बे तो मैं पढ़ूं हूँ। बस, बेरा हमने सारी जिंदगी होगी, 22 साल की होगी, फिर म्हारे जमा थुकवाओगे के? हुण ये ब्याह के लायक, और कद ब्याह होंगे बता? भाई, एक घा तो वाए बात सै भरया ए कोनी सै। अर जै इसने किमे पतवाड़े पाथ दिए तो चाची, मैं तो किसी बात करण लाग रही है, सारी आंगली बराबर थोड़ी होवे हैं। फांसी खा के मर जाऊंगी बस, और कोई रास्ता कोनी। चुप हो जा, उल्टी बात नहीं करया करदे, ठीक सै? हमने बेरा म्हारा चाचा कोनी, सारी जिम्मेवारी म्हारे ऊपर, समझां हम। सारे एक से कोनी होया करें। चा की घूंट बना ल्या, तन्ने आप तो लखण कोनी भाई आ रहा, ले चा प्या दूं ना, बस जड़ में बैठ जाएगी खूंटा गाड़। तो ल्याऊं माँ, रोण लाग गई बस। भाई, ढंग तै बोल लिया कर एक तो, नहीं थपोड़ा गैल है ना, भीत में लाग गई जाके। अरे इसने या। हाँ, किसने दिखे के सै? अरे पूरी जिंदगी इस टिंगरी पे काट दी मन्ने। अक सब किमे तेरा ए सै। ना माँ, मैं कोन जाऊँ तन्ने छोड़ के। बता, के आड़े कुआर कोटड़ा चीणूं भाई मैं इसका? तो जाना तो पड़ेगा देख। तो या इस बात ने क्यां तै कोनी समझ रही? अरे बेटी दे के न बेटा लिया कर भाई, घर जमाई राख लूंगी। चाची बालक सै वा, हाँ घर जमाई राख लेगी, उल्टी बात करनी आवे तन्ने तो कौन रहेगा घर में? के करूँ तो भाई, ये क्यूकर टपे भी तो ही। ठीक सै, मैं करूँगा बात एक बार राजेश तै। हाँ भाई, देखा है, बन जाएगी तो। दिखा, लिखवा ले किते, लाग जा तो उसका भेद है, बदकार का। चाची, मेरे तै बात ना करे उसके बारे में, इन तो के करूँ भाई, और किमे दिखदा तो कोनी मन्ने। आधा हो गया था। कित थी तू? मैं तो बाबू ने लेके ना माँ ने लेण जा रही थी। कौन माँ? किसकी माँ? कड़े की माँ? दिमाग ठीक सै के तेरा? या माँ, तेरी माँ, आड़े की माँ, दिमाग म्हारा नहीं, थारा चाल रहा है। बाबू, मैं कोनी मानता इन्हें, चल बाहर चल। ओ, क्यों ना मानेगा? मैं कोनी मानता। इसे काम ना करे, कोर्ट में कागज बन रहे हैं, पुलिस पकड़ ले जाओगी। यो के सौदा है? ले लेना ये चांद की राम राम है। सौदा कोना, माँ सै थारी। ए, टट्टू की माँ। पाछू ले, सौदा कब है? सासू माँ। ऊ तो बाबू तू नू कह रहा था के करो तम, इतनी बड़ी बड़ी बात करण आला, यो के पंगा पोए दिया तन्ने आड़े? पंगा क्यों पोए दिया है? मेरी कोई जिंदगी कोन्या? तो बाबू जिंदगी सै तो कम तै कम नू तो देख, तेरे बालक के बालक होण आले हैं, उल्टी बात करण लाग रहा। तो फिर क्या हो गया? खिलाण का पता हो के गया? अरे फिर दादी तो चाहिए थी ना खिलाण खातर। भाभी, रहण दे, कम तै कम तू तो शर्म कर ले। अरे या कड़े भोली बना के, कड़े जा रही थी भाज के? है खप्पर बनी, के बोला है? मैं भाज के थोड़ी ना गई थी, मैं तो माँ ने ल्याण गई थी। ओ सॉरी, सासू माँ ने ल्याण गई थी। इस सासू ने के पैदा करके ल्याई है इब? लेके काला मुंह और भाज आई आड़े फेर तै। ए, जबान के लगाम दे, तेरे तै बड्डी हूँ मैं, फालतू नहीं। दिखा लिया बाबू इन्ने बुढ़ापे में। ना, ना बेटा, रोला नहीं करा करते। हाँ, रोला नहीं करा नालायक सै, मन्ने बेरा सै, सारी उम्र देखता तो आया हूँ। अरे इन तै कती नहीं सुननी। चल, अब वो ढंग के मैं तो शर्म कर ले। कड़े चाल, शाणी कड़े जागी, हमने जाण दे भीतर। बाहर, बाहर भगा गई ने। थम चालो भीतर चालो। जाओ, जाओ। के बात है? तेरा दिमाग दुमाग ठीक सै कोनी? हाँ, ले, ये बका देगी। सुन मेरी बात, कहूँ तो मैं कागज बनवा रहे हैं, अर ये तो मैं गैल नू गई थी, अक मन्ने नू बेरा पाट जा, अक या के करेगी? या तो सच्ची में बजे तो। देख ले, ये भी पार्टी वाले रचवा दिए इसमें। पार्टी वाले वो बूढ़े देखे, धोली दाढ़ी वाली, घुस जा मेरे उसके पीछे। सब बूढ़ी पर करी हुई है। भाई, ये बता। के? किस तै पूछ के गई थी तू? तन्ने बेरा तो सारा गाम थू थू हो रही है। 3 दिन में जीना हराम कर दिया म्हारा उन्ने। भाजगी, पैर ठागी, शर्म कोनी आई ससुरा गैल, ये है वो है। चाची धोरे बैठूं, चाची दुखी सै, वा जा बेचारी घूंघट करके जा है, बेबे है, बेबे बाहर नहीं लिकड़ सकती। रुक जा, रुक जा। ये सारी बात किसने फैलाई? कै तो तन्ने फैलाई होंगी, कै श्वेता ने। ना तो नू भी कह सको थे गाम जा रही है। अच्छा, बिना बताए चली गई, गाम जा रही है, तेरा दिमाग दुमुग चाल गया के? तो कह के गई म्हारे तै कि मैं नू नू जाऊं? अच्छा, मैं कह के चली जांदी तो थम मन्ने जाण देंदे? सच्ची सच्ची बता। अर तन्ने एक बात का कोनी बेरा, यो ब्याह मन्ने जानबूझ के करवाया है। अरे जो आई है ना घर में, तू टेंशन ना ले, कती अपनी कह्या की है। तो क्यों नाश करवाया था ना बुढ़ापा में, क्यों थुकवा दिया म्हारे ऊपर सब किते? तो सुन जा। पहले कम रह रहे थे के सुननी लोगां की, इब और सुननी पड़ेगी, बुढ़ापा में ब्याह कर लिया। वा सुन लेगी, कानां की घणी पक्की है। सुन मेरी बात, मोर जिसे कान है उसके, शांत दिमाग। मैं कान ही पाड़ूंगा इसके। दोनों ही पाड़ूंगा और पकड़ के। तू मेरी बात तो सुन ले। बोलो ना, नशा मरो घुसे। तू नू बता, बाबू के कै किल्ले हैं? 1 किल्ला है, बाबू के कै किल्ले हैं? 700 किल्ले हैं बाबू के, जाओगी लेओगी? ओ हेलो, बाबू के 20 किल्ले हैं, ना बेरा हो तो रोड के ऊपर जमीन, पांच प्लाट, ठीक है। बाबू ने की कहा मेरे ती, अक बेटा यो मैं जानबूझ के इसा घर ढूंढ में पड़्या हूँ, ना तो मैं खुद के घर में भी सुथरे की कोठी में जा सकूँ था। तू पागल होगी क्या यार? अर कागज जब मन्ने देखे हो तो खुद ही, मन्ने खुद देखे हैं। फिर जब मन्ने बाबू ती नू कही ने, बाबू एक काम कर, आधे आधे करवा दे, नू बोला कौन सा है, फुट्टी कौड़ी कोनी करवाऊं। और मैं तो बुढ़ापा में या तो अनाथ आश्रम में जाऊंगा, ओ सॉरी, वृद्धाश्रम में, और ना कोई ना कोई और ब्याह के ल्याऊंगा। तो या अपने जानकार थी, और इस तै मेरी डील हुई है 1 लाख रुपया में। मन्ने इस तै नू कही है 1 लाख रुपया में तो 2-4 महीने रह, और 2-4 महीने रह के म्हारे जमीन नाम करवा दे, और फिर कल्टी काट जाएगी। अर फिर बाबू अपन मुर्गा बना के ऐसा तोड़ेगा, मन्ने बनावेगा मुर्गा, तन्ने बनावेगा मुर्गी, और उरे है ना ऐसे बिंडे मारेगा पीछे तै चूकड़ा, समझ में नहीं आओगी। बेरा किसने पाटेगा, तन्ने बेरा के मन्ने बेरा? अर पाछे जमीन नाम होया, पाछे खुद ही जागा, के दिक्कत है? पाछा रास्ता दिखा देंगे ना, रोटी खानी होगी तो खा लेगा चुपचाप, समझ गया? ना, रास्ता रुस्ता तो कोनी दिखावां, बाप है। बस तो फिर, अरे या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए, छोटनी ने तो छिपकली ने बताइए ना। घणी स्याणी है तू। है ना? पीठ थपथपा दे मेरी। छोड़ दे, ज्ञान तो मन्ने दे रखा है। बाकी बदल गई तू 3 दिन में, तेरा बिहेव, तेरा रहना सहना, तेरा बात करना। अरे उड़ै पार्लर था इतना सुथरा, एंड शीशे पार्लर सुथरा था, उसमें काम सुथरा करे थे। काम भी सुथरा करे थे, जब ये तो देख मैं कटिंग कटिंग करवाया थी। तो मन्ने कमाने की जरूरत कोनी पड़ेगी ना। क्यों? तू कह रहे इतने किल्ले, इतना वो ही तै खवाओगी मन्ने कमा के। पागल है, बाबू ने नू ना बताइए कि मन्ने तेरे ती या बात बता दी, समझ्या? अरे तू खामखा ने मेरे पेट पर लात मरवाओगा, मैं अपना आप कर लूंगी। चाहे पे माँ तै मीठी मीठी बात कर ले। मान तो गया, एक बार जमीन नाम हो जाए है, फिर इस श्वेता की बच्ची ने तो ऐसे नूट डाल दूंगी, जहाज की ढाल उड़ती जाओगी। जै या तो टिक ले तो आड़े। बेटा तू के करे है? माँ, देख, एक तो है ना, नू ना सोचिए कि नू एकदम धोरै के बैठ गया। फिर मैं तेरी माँ लागू हूँ, बेटा है तू मेरा, बैठ सके धोरै। और दूसरी बात, आए जब मेरे मुंह तै किमे लिकड़ गया हो तो उसकी मैं गलती मांगू, क्योंकि देखो, तमने तो बेरा ही है, जो कदम बाबू ने ठाया है, यो कदम अगर और भी कोई ठावे ना, चाहे किसे की औलाद हो, किसे पे सहन कोनी हो ये चीज़। पर हाँ, मनीता ने मेरे ते सारी बात समझाई, बताई, तो नू है फिर ये बुढ़ापा भी अकेला कोनी कटे, सारी चीज़ सोचनी पड़े है। म्हारी तो जिंदगी लिकड़ जाएगी, लेकिन वो भी बेचारा सारा दिन बैठा रहे चुपचाप, तो कोई तो उसके धोरै भी हो बैठने खातर, बात करने खातर, बतलाने खातर, सुख दुख की एक दूसरा तै कह लें। तो माँ, अगर मेरे पे किमे गलती तै, किमे गलत लिकड़ गया मुंह तै तो माफ कर दिए। कोई बात ना बेटा, बालकां की गलती तो माफ ही होया करे। अर एक बात बताऊं, मनीता बहुत समझदार है। हाँ, तेरे ती समझा दिया ना, थम मेरे बाहर में तो धक्के मारण हो रहे थे। न्यू है, मन्ने जीवन साथी मिल गया और उनने बुढ़ापे का सहारा। माँ, इब या तो चली गई उरे तै, जाण के बाद म्हारे ऊपर जो बीती है ना, वो हमने बेरा है। सारा गाम राम न्यू कहवै था, बहू सुसरा गेल भाग गई। बेइज्जती तो मेरी होती, किते जाया करता ना, उठै थूक्या करते लोग। चाची है चाची, घूंघट करके चाल्या करती, ना बेबे लिकड़ सकती, ना मैं लिकड़ सकता। सारा गाम में किते बोलण जोगे कोनी रहे थे। पर इब तो न्यू है, कम तै कम उल्टी आगी तो या तो रहोगी कि भाई पैर कोनी ठाया था बहू ने, वो तो स्पेशल ब्याह करण खातर गए थे। समझ सकूं या बात अच्छी तरिया। जिसकी बहू बेटी घर तै चली जावै है ना, उनके ऊपर लोग इल्जाम लगाया करें, पर चार लोग, 40 बातें और 400 अफवाहें बेरा नी इंसान नै कड़ कड़ तक तोड़ देवै। सही बात है माँ, पर उस चीज तै हमने कोई मतलब कोनी। तम आगे, वो ही बहुत है, तम संभाल लोगे घर। चिंता ना करें, मैं इस घर नै अपणे घर तै भी ज्यादा अच्छी तरियां संभालूंगी। यो ही तेरा है माँ। हाँ, मेरा ही है। किसी चीज की जरूरत हो ना, तो बेधड़क बता दिए। तन्ने किसी की जरूरत हो ना माँ, तो तू मेरे तै बेधड़क बता दिए। ठीक है? बात ठीक है। हाँ, जो छोटला है वो तो है गुस्सा में, कोशिश करिए उसने भी शांत कर ले, चुप कर ले। देख, तै मान गया घर का बड़ा बेटा, तो वो क्यां तै कोनी मानेगा? फर्क है माँ, मेरे उसमें दिन रात का फर्क है। उसका स्वभाव अलग है, मेरा अलग है। मन्ने मेरे ऊपर विश्वास है, जो काम मैं करण पाऊँ ना, वो मैं करया करूँ। इस बात का तो मन्ने बेरा माँ। 20 बर कह ली प्लम्बर तई, अक या टूटी ठीक कर जा, फेर ना, उसकै समझ में कोनी। माए, ए माँ। के आग लाग रही सै, डरा दी तन्ने एकदम तै। आग कोन लाग रही, मैं न्यू कहूँ थी, तन्ने बेरा है, मेरे ताऊ दूसरा ब्याह कर लिया। हैं? के बोलण री, तेरा दिमाग भी ठिकाणे सै अक सटक लिया? मेरा दिमाग तो ठिकाणे है माँ, जो मैं देख के आई हूँ ना, वो ही बताण लाग रही हूँ। क्यों, ब्याह करण नै के उड़ै ढोल नजारे बाजैं थे? ब्याह कर लिया है। आज तो कह दी तन्ने या बात, आगे ना कह दी इसी सी बात। माँ, तो मैं कोई झूठ थोड़ी बोलूँ हूँ, जो देख के आई हूँ, वो ही बताण लाग रही हूँ। माला पहर के आ रही है अगली गेल ताऊ के। और फेर जब मैं चली गई, पूछ ली, और जब या बात झूठी पाई, फेर सै कोई जवाब तेरे धोरै? कोनी। माँ, जब मैं झूठी पाऊँ ने, तो तेरी जुत्ती अर मेरा सर। ठीक सै, जाऊंगी मैं काम करके, इबे ना जाऊं, न्यू सीधी पूछी जा सके। और कोड बड़ी बात सै या, छोटी ए बात ना सै। बालक रह रह्या किमे वो ब्याह करण नै, हैं? उसकै पोता पोती होण आले सैं, बता, बेशरम किते का। तो मन्ने के बेरा, मन्ने तो जो देख्या वो तेरे ते बता दिया। बस, तू ये देखण जाया करे के लाखा झांकी करण नै, घर नै ना रह जांदा, अटबट, अटबट। माँ, मैं होता नहीं समय। माँ, मैं सोनिया धोरै जा रही थी। ओ ले भीतर। ठीक सै, मेरे ऊपर तो छो में आओ। मैं इनको घणी ना बोल रहा है। माँ, मैं घणी कटवा दूंगी जबान। एक जोटा हो गया, छोरी की जात सै, उसकी उसकै आगे, उसकी उसकै आगे। सुणिया भी ना तन्ने स्वाद ए ना आवे। और मैं जाके आऊं सूं, देख के आनी पड़ेगी। सविता। ठिकाणे सर सामान ना पावे। हाय बेटी, मन्ने तो एक जिक्रा सुण्या सै, झूठा सै अक साची सै। तो क्यूकर तूफान की ढाल आवे है? एक के तूफान की ढाल बेबे, बस बेरा पाट्या सै ना, पायां तले की धरती खिसक गई बेटी। तो काकी, तन्ने तो बेरा पाट्या है, नू देख हमने तो अपनी आँखां तै देख्या है। साची सै के यो काम है? साची ए सै, तन्ने सुणी है तो। इब नू बता, मेरे बाबू नै कती शर्म ना आई, बुढ़ापे में बन्नो ल्या के बैठा दी घर में। देख ले, मैं सै ना तेरी नणद खातर छोरा देखण की कहूँ थी, फट देसी नाट गया, इसा खप्पर भरणा आदमी सै यो। न्यू बोल्या, ना बेबे, के नाम सै, तड़कै मन्ने बहू के कहेंगी। हाँ, बहुआं की मान ली उसने। ते काकी, बुढ़ापा आ गया, कड़े इतनी हिम्मत रह रही है खड़े होण की। आजा, बैठ के बात कर ले। ए बेटी, किमे तो बुढ़ापा आ रहा था, तेरा काका मरया पीछे तो जान ए ना रह रही। अर इस तरियां की बात सुण ली सुनै, फेर तो जमा कालजा तै लिकड़दा कोनी अर काची रंदी कोनी बस। तो काकी, सबकी यही हालत हो रही है। नू देखे ना, मेरी जेठानी की कती ए शर्म भाज गई, लिकड़ के गई थी। हमने तो नू सोची कि दोनों ए भाज गए, हमने के बेरा था ये बाबू खातर बहू लेण जा रही है। अच्छा, वा भी गेला आई सै के? गेला आई यार, गेला ही लिकड़ के गई थी, म्हारे तै तो बता के भी ना गई। ए बेरा सै सविता, तू के कह सै, चार लुगाइयां तै मिली थी, चारवां नै चार ढाल की बात काढ़ी सै बेटी, बस पूछे मत। मैंने कुछ सुणती आणी भी कानां के कीड़े से झड़े थे। हे चाची, शर्म तो मन्ने भी भतेरी आवे, पर के कर ल्यां, इनके धक्के भी ना मार सकते। ए बेटी साची कह सै, उस धोळे खालड़ नै देख के राजी हो रही सै। अर जिद्दे गई होगी लेके अपणे सुसरे नै, फंसा लिया जाल में मीठी मीठी बात करके। चालू तो सै ए शुरू की, मैं तो देखण आई ना शुरू में, जिद्दे बेरा पाट गया था मन्ने तो, ऐन तेज सै तेरह ताली। तो 420 तो सै, ऊं भोली बणी रह है, लोग दिखावा है सब कुछ। अर मैं के करूं, मेरी जान मरण में आ गई। जै तेरा वो बेटा किमे काम धंधा करता हो ना, तो मैं तो आड़े तै लिकड़ ए जाऊं अर इब लग। बेटा ना लिकड़े, भाभी का चमचा सै वो भी, जम्मा गोड्यां में सा बिठा था, नू बैठ गया था, उठण का ही नाम कोनी लेता बेटी, मैं तो देखूं थी। अर मेरी बातां पे तो किसे नै विश्वास ए ना होता। इबी लिकड़ के गए थे ना, मेरा तो अच्छा घीसा गल गया था। मैं तो कल ए प्रसाद बांटण नै हो रही थी, आज फेर आ लिए उल्टे। क्यूकर जागी लिकड़ के? धन सै तेरे सुसरा धोरे, वो लेवेगी मुट्ठी में। हाँ। ना बेरा। और? और तेरी सासू की इतनी टूम थी, पाइयां की तो बेबे ये थी आड़े पायां की, और हाथां के, गल के, और बोरले। अर तन्ने ना बेरा, थोड़े दिन पहला सोने के कानां के बनवाए इसके तो, मेरे तै तो कदे चांदी की गुट्ठी भी ना ल्या के दी। जिद्दे तो कहूँ सूं, तेरे में दिमाग तो कोनी, दिमाग तै काम ले ले, किम्मे ना घटे। मेरा दिमाग तो इनके ऊपर लागता ए कोन्या, चाहे कितना ही लड़ा लूं। जिद्दे हांडे सै नहीं ये, मणिये ताग्यां की पोयोड़ी पहरेड़ी, ना तेरे भी आज सोने की टूम होणी थी गल में, टमाटम चमके जम्मा न्यू। तो काकी, मन्ने तो बेरा ए कोनी अक इसी कौन सी गोली दे है बाबू नै, जो इसे नै टूम ल्या ल्या के पहरावे है, मेरे तै क्यां तै कोनी देता। पुड़िया का तो बेटी मन्ने बेरा कोनी, फेर कैप्सूल इतना बड़ा राखे सै, बिना ही पाणी दे दे सै, सारा दिन उस कैप्सूल का नशा रहे सै, और उसे की बाणी बोले सै। है काकी, इसा कौन सा कैप्सूल है? हाय बेटी, साची कहूँ तन्ने, तो रह गई भोली। आज के जमाने में भोले तो कोई कोनी रह रहा। तो मेरे माँ बाबू इसे हैं भोले, मन्ने तो यो 400 पणा आता ए कोनी। जिद्दे तो यो खड़्या नाश हो रहा सै। आजकल तो छकट्यां का के करो, छकट्यां जमाना सै। अरे नू भी ना बेरा, वा कौन सै जो म्हारी माँ बन के आगी, नू बेरा ना कित तै आई है, कौन है, इब उसके क्यूकर धक्के मारां? धक्के ना मारे, गेल गेल रह ले और मीठी मीठी बोल ले। किमे छल्ली अठन्नी तन्ने बिठा जाएगी, अना आंडी में पूंजड़ी मारती। मेरे बस की कोन्या यो पाणी मारण आला काम करणा। जिब्बे तो तू जबान की कड़वी सै, और वा तो मीठी सै, मीठी, रस टपके सापण की ढाल है। तन्ने ना बेरा। अर बेटी देखी चालूं सूं मैं, और वा कित सै मनीता, या दो बात उसते भी कर लियो। भीतर ही होगी, वा तो दबाती होगी अपनी सासू के पैर। तू हल्का बोल ले, ढक्कन है। मरवाओगी मन्ने भी। न्यू ना बताइए, काकी मेरे तै मिली थी पहले। वो कहीं पे आई थी, बेबे, मन्ने कोनी बेरा। बावली हो रही है के, मैं क्यां नै बताऊं थी? इतनी लाख रुपए की बात बता दी, कोई ना बतावे, तो तू मेरी बेटी सै, बड़ी मन सै तेरे में जीत। ठीक। चालूं सूं, अच्छा। मन्ने भी माँ की सेवा करनी पड़ेगी, जद एक आधी टूम मन्ने मिलेंगी ना, मैं तो नुए बैठी रह जांगी खाली। ठा ले रे फोन, कड़ै बड़ गया छोरा। हेलो। हेलो। हाँ मित्र। हाँ माँ। ठीक है के बेटा? ठीक सूं माँ, तम ठीक सो? मैं तो ठीक हूँ। नीरू ठीक है? हाँ, ठीक सै नीरू भी। बेटा, मेरी बात कान खोल के सुन ले। हाँ माँ। मन्ने आड़ै सारा जामा जमा दिया है। इब एक काम कर, लोकेशन भेजूं हूँ और गाड़ी लेके आ जा आड़ै। लोकेशन भेज दे माँ, टाइम ही कोनी लगाऊं। हैं? टाइम ही कोनी लगाऊं, लोकेशन भेज दे बस। हाँ, हाँ, ही भेजी बेटा। काम पक्का राखिए, काम कच्चा ना छोड़िए बस। थन्ने बेरा ना, मैं कोई भी काम कच्चा ना करया करूँ। बस। साम दाम दंड भेद सब किमे लगा दिया करूँ। बस तो माँ, चिंता ना करे, तेरा लाल ही बाले है। ठीक सै बेटा, यो काम तो हो गया। एक काम करूँ, एक बुड्ढे नै और पटाऊँ, लोकेशन भेज दूँ। इसे देखी जाएगी, ठीक है? मैं तो न्यू ए लेके आई थी के, हैं? अगर आड़ै खा लेगी, बैठ जाएगी बस, के सो ज्या है, और कोई काम कोनी तन्नै। इन्नै तो धर दे, यो तो मन्नै भी दिखै है। तेरे तै के कही थी, एक महीना हो गया उन बातां नै। हर चीज में टाइम लाग्या करे, अर तेरा काम प्रगति पे है, टेंशन ना लेवे। तू तो हाथ में सरसों धर कै नै हरी करना चाहवे। मन्नै इसा क्यों लाग्गै कि ल्याणदे की तेरी नीत फिसल गई हो। सुण, घणी मालिक बनण की कोशिश ना करिए, समझ गई ना? 2 लाख रुपये कमीशन पे ल्याई थी, तन्नै मिल जाएंगे। मन्ने इसा क्यां तै लागे है अक तू इस चोंच ने किमे घणी चलावे है, और जो यो दिमाग है, उसने थोड़ा कम यूज करया कर। काम करण लाग रही हूँ, सबर राख। मेरी बिल्ली, मन्ने ही म्याऊं सही है। मनीता, तू एक बात भूलण लाग रही है, पर इस टाइम पे मैं बात ना कहूंगी ना, तो बढ़िया रहेगा। हाँ, एक चीज का वादा करूंगी, अक मैं तेरे खातर इसा काम करूंगी, अक तू उठते, बैठते, सोते, जागते, खाते, पीते कोमल के चेहरे ने याद करेगी। चिंता ना कर तू। ठीक है, ये घणी चुटकी ना बजावे, ये मन्ने भी बजाणी आवे है। अपना काम पर ध्यान दे ले। आँखां के नाल पड़न लाग रही सै। और 2 दिन का टाइम है, तीसरा दिन नहीं मिलेगा। और इस काम ने फटाफट निपटा दे। चिंता ना करे, बुड्ढा मेरे काबू में आ लिया सै। अर ऊं भी तेरा कड़ै शान तार पाऊं मैं। तन्ने खाट पर तै ठा के ना अर बेड पे बिठा दी। यो बेड तो इसे इसे 10 घाल लेगी, समझ गई ना? काम पूरा कर दे। और तन्ने बेरा है, वो बुड्ढा, वो अपने हाथी मारया गया है। उसने लुगाई दिखदे लाल पटकनी शुरू कर दे। अरे खुद की औलाद तै कौन लकोया करे है? म्हारी धी तो 1.5 तै 2 किल्ले बता राखी और किल्ले लिए बैठे हो 20। मनीता, टेंशन फ्री, चिल रह। चिल ए है, इस चिल चिल का चक्कर में है ना, कोई चिल्ला तार के खा जाएगा, ध्यान रख लिए। हो नहीं सकता ऐसा। बता दिया तेरे ती। बता दिया। ये पत्ते कम फोड़या कर और काम कर ले। करूँ सूं काम, काम मैं तो करण ने आ रही हूँ आड़े। इसा काम करूंगी, अक तू के, तेरी सात पुश्तें याद रखेंगी। टेंशन ना ले, क्योंकि मन्ने कोमल कह दिया करे। यार, ये लोकेशन तो। माँ, माँ। अमित। माँ। आ गया बेटा? आ गया माँ मैं। खुश रह। ठीक सो? हाँ, मैं तो ठीक सूं, तू भी ठीक है ना? मैं तो ठीक सूं माँ। आड़े और कौन है? आड़े सारे घर के हैं। फिर? फिर की, सब कुछ अपना ही है, अपना ही घर है। अपना है? हाँ, अपना है। और वा फाइल कही थी ना? हाँ। फाइल ले आया हूँ, दूँ? सारे कागज तैयार तो करा के ले आया ना? माँ, यो शक करना कद छोड़ेगी? अरे तेरी औलाद सूं। विश्वास रखा कर थोड़ा बहुत। इस बात का मन्ने अच्छी तरियां बेरा, तू मेरी औलाद सै। ना माँ, तन्ने क्यां का कोनी बेरा। ले तू मन्ने दे दे। मैं तो मेरे कपड़े कपड़े भी धर लिया माँ, मन्ने बेरा था रुकना पड़ेगा उड़ै। हाँ तो सही करया ने, रुकना तो पड़ेगा। और तू के सोचे है, हाथ लगा के उल्टा चला जाएगा? मैं ना जाऊँ माँ धोरै तै किते भी। हाँ। मैं रहूँ आड़े। मैं भी ना जाण दूं, मेरा भी जी ना लागे था आड़े, तन्ने बेरा सै इस बात का। मन्ने कितने दिन हो गए इंतजार करते हुए। तो माँ पहले फोन कर दे रे, और वो तो ना टाइम लग कागज तैयार करने में, ना तो मैं पहले भी आ जाऊँ। और बेटा, टाइम चाहे कितना ही लग गया हो, ये कागज बहुत जरूरी थे और तेरा आना भी बहुत जरूरी था। ये तो चिंता ना कर माँ, कागज भी आ गए और तेरी औलाद भी आ गई। अरे देख मेरा बेटा कितना थक गया, पसीने ऑटो भी ना मिला माँ किते भी, सारा पाया पाया। कौन है यो? यो, मन्ने आप तै बताई थी ना, मेरी औलाद, ये मेरा बेटा है। अच्छा, अच्छा, अच्छा। बाबू। जींदा रह, जींदा रह। जींदा रह। ठीक सो? हाँ, ठीक हूँ बेटा। तू ठीक सै? हाँ, ठीक सूं बाबू मैं। अच्छा। छोरे ने किमे चाय पानी प्या दिए। हाँ, हाँ, प्या दूंगी बेटा। ऊपर चुबारा है, उड़े एसी लाग रही है, एसी चला कर ना आराम कर ले। ठीक सै? जाऊँ माँ मैं? हाँ बेटा, तू जा। ठीक सै। हाँ, आराम कर ले बेटा, थक गया होगा। देखो, कितना संस्कारी बेटा है, क्योंकि मन्ने मेरे संस्कार इसके अंदर कूट कूट के भर राखे सै। हाँ, दिखे हैं संस्कार। दिखे ना जी? हाँ। यो के ले रही तू कागज सै? ये कागज ने छोरे की नौकरी के हैं। अच्छा। अर बाप के साइन मांगे थे, फिर इब तो उसके बाप आप हो ने, तो एक काम करो, आप है ना साइन कर दो इन पे, न्यू है छोरा नौकरी लाग जाएगा। और आपने तो बेरा ए सै, नौकरी लागे बिना कोई छोरी भी कोनी देवे। और आपने बेरा है ना, ये बुढ़ापे में आपकी सेवा यो ही करेगा। अरे बावली, किसी बात करे है, और रहण दो अपने। तो आपकी औलाद का तो आपने बेरा है किसी है, पर आप है ना तो बिना टाइम खराब करे ना साइन कर दो, मैं छोरे ने आज भेज दूंगी। सुन स्याणी, एक बात तो सै, ख्याल बहुत रखे है तू मेरा। हाँ, यार भी। हाँ। के करूँ स्याणा, मेरे तो आगे पीछे ही बाप ए हो, आपने तो बेरा ही है ना। हाँ, नहीं, या तो सही, फिर देख, Our new कहा करें भाई, बुढ़ापे में एक दूसरे के सहारे काम चाल जा तो ये ठीक हो। सही बात है। लो, यस, हाँ। एक साइन आड़ै और। हाँ, दे। बस जी, मैं आपका कुकर सान तारूंगी। अरे, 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 जीमती रह, जीमती रह। अरे, हाँ। ठीक है, ये एक काम कर, एक कप सुथरी चाय बना के ल्या दे, मन्नै घणी वार हो ली बाहर जा रहा था। हाँ, हाँ, आप बैठो, आपके खातर मैं चाय ल्याई बना के ना। ठीक है। इब न्यू बैठा रहेगा मुंह बना के, किमे बतावै भी के बात सै? के बताऊं भाई, बताने की भी कसर रह रही है। दिखदा कोनी ढूंढ में के चाल रहा है। बेरा कोनी मन्नै तो के चाल रहा है, तन्ने कही थी फोन करके, भाई एक बार घर नै आ जा, बात करनी है। बात भैया है, 2 दिन का नाम लेके गई थी वा श्वेता, अर नाटगी बाण तक मैं ना आंदी उस ढूंढ में। मतलब? मतलब के हुआ था, उड़ै रहगी वा। उड़ै क्यों रहगी भाई? लक्षणां नै देख कर होएगी। अरे तो 1-2 दिन चलगी, 5 दिन रह आओगी, 7 दिन रह, 10 दिन रह आओ भाई आदमी। उसने कती साफ नाटगी वा, टाल कर दी उसने आने की। न्यू काम चाल जाए न्यू फिर? न्यू चाल्या बैठा है। अर बात मन्नै न्यू करनी थी, उसके बाबू ने किते नौकरी नाकरी की बात कर ली उड़ै। इब आड़ै मैं पड़्या पड़्या के करूंगा? लुगाई मेरी आड़ै छोड़ी नहीं बाबू ने। अरे वो तो ठीक सै, बाबू लिया, कर लिया उन्नै जो करना था, पर तैं क्यों लक्षण खराब करण लाग रहा तेरे? उसका बाबू ने बात कर ली, घर जमाई बन के रहेगा तू उठै। तो आड़ै के करूंगा? एकला पड़्या रहूं मैं, दो रोटी कमा के खुआ सकूंगा बालकां नै, तो उड़ै बाहर रह लेंगे किते। कसूता आदमी हो रहा भाई तू तो, तेरा दिमाग है कि ना चालण लग गया? मेरा दिमाग कोन चलता, दिमाग चला दिया ही बाबू ने, बुढ़ापा में ल्या तो बाबू का मार टक्कर जाके फिर ये के लक्षण करण लाग रहा है? उठै जाकर रह लूंगा, अलग रह लूंगा, अलग खा लूंगा, पो लूंगा। तो मैं तो कह्या करदा, बाबू की मेर भी आप लिया करदे ना, बाबू ती कुछ नहीं कह देगा, मैं लाग रहा कमाण, कर लेगा। सारे ढूंढ का मलियामेट करके धर दिया। तो ठीक सै फिर, इब कर ले, इसने क्यों गाना गाओ हो? ठीक है, आगी माई ने माँ कहो और अपना रहो आराम भाई से। ये दो जोड़े हाथ, अपना को कोनी कही जा। मैं भी कोनी कहूँ था, ठीक सै, पर टाइम के हिसाब से सारी चीज करनी पड़े। तो इन्हें शर्म आई के, न्यू बता दे वो डंगर ने। तो इनके लठ मारूं सिर में। ब्याह दिए, थ्या दिए। ना, इसने तो लुगाई चाहिए, बता लुगाई बिना के बधक का भाज जाता, डट्या कोन जावै था इस पे। टाइम होया कर हर चीज का, ठीक? तो टाइम ने तो खराब कर दिया तो सारा। कोई बात कोनी फिर, भाई उस चीज का ही कोई वो तो है कोनी सॉल्यूशन है। उस चीज का सॉल्यूशन है भाई। के है? सॉल्यूशन यो है, मैं तो ये ढूंढ में रहंदा कोनी, चाहे एक बकवा ले, चाहे 20 बकवा ले। बस तेरा तो है ना उल्टे लायक लिए, ठीक सै, तेरा चाल लिया दिमाग है। अर वो तेरी लुगाई गई भी न्यू दिखे मन लग गए। उसका प्लान ये होता कि मैं चल जाऊं, फिर तन्नै बुला लूंगी। बढ़िया है, करो जो करना, तेरी मर्जी है। उसका प्लान के होता? अगर ठीक रहा कर दे। कोई ना, तेरा प्लान होगा फिर, उसका कौन था तो? तो भाई के मैं कह ले, चाहे मेरा प्लान कह ले, चाहे उसका कह ले, मैं चल अपनी राम राम। तमने ढूंढ में बसना है, रह लो, माँ को और चाहे बाबू को और चाहे बुआ बनाओ उसने, मेरा कोन देखे जाए लक्षण। ठीक सै, समझाई तो उसको जाया कर जो समझदार हो। जब सोच ली तो फिर मैं क्या करूँ? ना, मैं क्या समझाऊँ, आज तो बता दो, एक भी बात टाली हो तो आपकी। टालन लाग रहे हो, किस तरह टालांगा? या तो करनी पड़े, मजबूरी होगी मेरी। मजबूरी क्यों होगी, शौक में करण लाग रहे हैं। तो ठीक सै भाई, चाहे शौक ला ले, चाहे मजबूरी, आपां चले, राम राम। मान के नहीं दे रहे। सही है भाई, जाओ। फोन में ना घुसे। मनीता। मनीता नहीं, नौकरानी। बोल। एक काम करो, बोरिया बिस्तरा बांधो, यो राह पड़्या, निकलो। के बात है, कुछ उल्टा पुल्टा खा लिया? माँ, सुन। ये बात करण लाग रही है। किमे कोन करदे, उल्टा पुल्टा खाया कोनी। तमने उल्टा सुनाया के? सुनाई कोन दे के कही है? हमने तो सुनाई दे रही है, तने न्यू भी बेरा होगा, इस घर के मोदी कौन सै? हम सां। हम सां। बहम है इसके, बहम लिकाड़ दूं, दिखा रहे इसने। ये दिखाना था, नौकरां तो ना दिखा रही ये चीज, घबरा जाएंगे। ते टिके कही थी मने, हैं? साइन कर इसके ऊपर। किसने कहा तू साइन करण खातर? मन्ने? तने बेरा है, साइन करण में आंगे लाग्या करे और करवाण में भी। मेरी बात सुन, भूले ना, तने कुरड़ी पर तै ठा के ल्याई सूं, समझ गई होगी? ना, बिल्कुल कोनी भूलती और भूलना भी कोनी चाहती। जिस कुरड़ी पर तू ठा के ल्याई थी ना मन्ने, उस टाइम मैं कुछ भी कोन थी, पर आज सिर का ताज हूँ और उस कुरड़ी पे तन्ने बिठाऊंगी। मैं न्यू कहूँ चुप हो जा, ना जड़े तै आई है ना, उल्टे उड़े भेज दूंगी। समझ में आ गई होगी? ही ना, के फायदा चुप करण का? बेरा पाट गया इब। जब तो मैं भौंकूं था ना कुत्ता की ढाल, मैं भूंडा लागूं था तने। अच्छा, इसका नाम कोनी फेर, प्रॉपर्टी सै बाबू का नाम है। बाबू! इब आ जाए है, अर फिर देख दूध का दूध अर पाणी का पाणी हो जाएगा। इब के फायदा बुलाण का, नाश तो करा ए दिया तन्नै। तू डट जा नै। के कहती बोड़िया? देखे ना बाबू, हमनै घर तै काढै है, our new कह है सारी जमीन मेरे नाम सै। तमनै क्यों घर तै काढै है? हैं? अर तेरे नाम जमीन कद तै होगी? मेरे नाम जमीन जिस दिन तन्नै साइन करे थे नौकरी आले कागज पे। फिर वो तो नौकरी आले कागज थे, जमीन आले कड़े थे? बोल। वे जमीन के कागज थे, शायद आपने देख्या कोनी। हाँ, मैंने जब तो बिना देखे साइन करे थे। अरे बोली, मेरे नाम की जमीन सै? मेरे नाम तो सै कोनी जमीन। पर बाबू, आप तो न्यू कहो थे ना 20 किल्ले हैं। हाँ, कहूँ था 20 किल्ले हैं, हैं? पर आज देख, तेरा ए लोभ तेरे सिर पै आण पड़्या ना, हैं? मन्नै जिस दिन तू फोन पे इसतै सुणावै थी ना, लोभ में बतावै थी 20 किल्ले, उस्से दिन मन्नै वा जमीन सारी गौशाला के नाम करवा दी थी। अरे तो मैं उन फर्जी कागज धर रखे थे उड़ै। मतलब? मतलब के? आपके नाम जमीन कोनी? किम्मे नाम कोनी बाबू के, ठीक सै? आई जमीन आली। अरे ताज सर का ले ले। तै के स्याणी बन रही है, तै भी इसी सै। मैं लेके आऊंगी, मन्नै लोभ दे दिया बाबू तै, जमीन नाम हो जाएगी। यो तो ये बोड़िया, सुन ले, ये सिर पै मुँह धोले ना हो रे, समाज देख के धोले हो रे सैं, ठीक? इसी छोटी छोटी बातां में हम घिरण लाग गए, तो चाल लिया समाज। इननै तो छोड़ दे इब। अर उरे तै ना इस तरह खसक जाओ, जब पाणी की बोतल हवा में जाया करे। चलो नी, बुलाऊं पुलिस नै, ऐसा गंडा कराऊंगा दोनों का। वो तो मैं भाई दे के आ रहा हूँ पुलिस में पहले शिकायत। ना, ना। चिंता ना करे। मैं कित जाऊंगी? मेरा तो कोई भी कोनी। शायद क्यों ना वो रे, देख पुलिस वाले, बढ़िया थाने में इज्जत होएगी। ना, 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 मैं ना की कोन जाऊं। कित जावांगे हम? बताण लाग रहा रे। अरे बाबू, एक काम और करियो, इसका और लिखवा दियो गैल गैल नाम। बाबू, कमाल है। बेटा। सारी वो के क्या करे, नाश की जड़ तो यही है। हैं? ये इसका तो पहला है। बाबू, मानू हूँ, लालच में मान दी होगी थी, मेरे न्यू होगी, म्हारे बालक तो होंदे कोनी, के बेरा सारी जमीन श्वेता और करसोकी का नाम करवा दो आप। ये सब किमे तेरे नाम होगा, थाना में जाइए। तेरे नाम हो जाओगा सब। मिलिए, वे कहेंगे ना, मारेंगे आण मिलो सजना तेरे। ना जाना। देखो, मैं आपकी लुगाई हूँ, आपने मेरे से ब्याह करया है, और हाँ, करया है ब्याह। जब तो भुगतण लाग रहा है। बाबू, करो ना फोन। कितना अच्छा लगेगा रे समाज में, मेरी लुगाई जेल में जाओ। बाबू, मन्ने तो माफ कर दे। बाबू, मन्ने भी कर दो माफ, मैं आपके पैर पकड़ूं, मैं कित्ते कोन जाऊं, मैं आपके धोरे रहूंगी। कर दे बाबू माफ, आगे कोनी, गलती कोनी हुई सी। तो भाई, एक काम हो सके सै, देख, यो घर घर बच रहा सै, जे दो रोटी सुख तै खाणी हो ना, तो इस घर में आराम तै रहो, ना तो मेरे धोरे ना सै कुछ। बाबू, मैं रोटी अपना आप दे दूंगी, बस इन्हें काढ दो। मैं बना लूंगी रोटी, मैं कोन जाऊं कित्ते भी, मैं हाथ जोड़ूं, मैं आपके पैर पकड़ूं। ये बात है, तू राजी करके लाई थी। अर ये एक काम करे, इन कागजां जो मैंने दस्तखत कर रखे हैं ना, ले, पढ़ ले, सारे ध्यान तै पढ़ ले। बौला ला रही सै खेती। ये बाबू ने भेजा तो भेज दे, मेरे तो क्यों से मेरा मैं कित्ते कोन जाऊं, मैं आड़े रहूंगी। भाई, बता के करना सै? करना के है? मारो धक्के, पकड़ाओ, बेरा पाट जा अपना, ना, 4 दिन में दाल पीवां। मैं गलती मानन लाग रही। बाबू, बाबू। बाबू, मैं तो थारे छोरे की बहू हूँ, थारे घर की इज्जत हूँ। बाबू, बाबू। भाई, इन्हें काढ दो भाई। आगे ना हो ले। बेटा, मैं तो तेरी माँ हूँ ना। चल ना माँ, देखी माँ।